नमस्कार, राम राम, जय जोहार। मैं आप सबके मितान दीपक कुमार निर्मलकर अउ स्वागत करत हूँ आप सब झन के मोर ब्लॉग चैनल में। संगवारी हो, अभी मतलब एक ऐसे जगह बैठे हूँ, मतलब फसल के बीच में बैठे हूँ मैं ह। फसल का हरे देख सकत हो आप मन, अगर पहचान सकत हो तो पहचानो, बाकी वीडियो में तो बताबे करूँ मैं ह। संगवारी हो, अभी मैं यहाँ अपन ससुराल भाई दूज के उपलक्ष्य में तिहार माने बर यहाँ, काबर यहाँ मातर वगैरह नहीं माना तो भाई दूज में ही आए हूँ। और यहाँ फसल के बारे में एक बार वीडियो बना चुके मैं, मतलब शॉर्ट वीडियो बनाए रहे हूँ। और अभी जिन फसल के अंदर बैठे मैं, बहुत ही ज़बरदस्त दिखत हे और बहुत ही, का बोला जाए, मोला एकर बारे में पता नहीं है, बहुत ही सुंदर दिखत हे। और ओकर एकदम हाइट में है, हाइट है अभी बढ़ चुके हैं। और अभी एला मतलब अंदर जाके मोर प्लान है, बट मैं जा सकूँ कि नहीं जा सकूँ पता नहीं। तो एला बाहर से निकल के दिखात हूँ संगवारी हो, ये कौन सा फसल हरे, है ना। बने रहो वीडियो में, और चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू, कमेंट कर दू, वीडियो लाइक कर दू और शेयर जरूर करो, है ना, कैसे लगत वीडियो करके। तो बिल्कुल बने रहो वीडियो में। और कौन सा फसल है दिखात हूँ मैं एला थोड़ा बाहर से, अभी तो मैं फसल के बीच में बैठे हूँ, है ना। ये हरे संगवारी हो राहेर, राहेर ये पूरा मेड़ में लगे हवय। तो देख सकत हो पीछे तक कहाँ तक दिखत हे, और ये साइड भी दिखत होही, पूरा राहेर के पेड़ हरे हा। ये हा सफेद राहेर हरे, लाल हा पीछे में हवय। और ये हा पूरा मेड़ में लगा है हमारे यहाँ भैया हा, हमर मतलब श्रीमती जी के बड़े भैया हा। देख सकत हा, ये बाहर निकल गए। बाहर निकले के बाद ये हरे धान, धान के पूरा मेड़ में लगे, देख सकत हे पूरा राहेर लगे यहाँ से वहाँ तक पूरा राहेर हवे यहाँ। और ये साइड भी मतलब राहेर मिल गया, मतलब पूरा राहेर। बाहर से नज़ारा देखे संगवारी हो, वीडियो में कैसे दिखत हे, तो अंदर जाके प्रयास करबो। वो साइड मतलब लाल वाला राहेर है और मतलब और बीच में कुछ कुछ लगे हुए हैं, भाजी वाजी भी लगे रहिस हवय। और यहाँ टमाटर लगे, यहाँ पास का बोर हवय, टमाटर बरबट्टी वगैरह लगे रहिस यहाँ पे। अभी तो फिलहाल टमाटर बस ला चिन्ह सकत हूँ मैं, और मतलब बाकी के पेड़ चिन्हे ला हवय नहीं, है ना। तो चलथन अंदर की ओर, अंदर मतलब जात बनही तो, है ना, चलथन फिर। ये अंदर है अंदर, बट जात बनत नहीं है, पूरा झुके झुके जान लगही। और पूरा फसल हवे फुलझरही। अंदर घुसे के बाद वीडियो बनात बनत नहीं है, ओकर वजह से मैं वीडियो नहीं बनाया। और लगभग बहुत दूर तक आ गए हूँ, देख सकत है पीछे में। सर्दी धरे संगवारी हो मोला। मौसम एती वैसे कि कन्हार वाला क्षेत्र है, एक कवर्धा जिला के अंतर्गत ही आथे, पूरा कन्हार वाला एरिया है। और यहाँ आबे ना, तो यहाँ पानी की वजह से पूरा सर्दी धर लेथे। देख सकत हो कितना अच्छा नज़ारा है दे राहेर के पेड़ के फूल धरे पीला पीला, बड़े सुंदर दिखत है ना। धूप के नाम से वीडियो थोड़ा सा चमकत हे वीडियो में। तो संगवारी हो, हमन ह वहाँ बोर से यहाँ तक आ चुके हैं, है ना, अंदर ही अंदर आए हैं। और वहाँ जो सामने वाला पोर्शन के है यहाँ तक, ये थोड़ा सा आगे पूरा सफेद रहा रे बोलथे, बट मोला पहचाने नहीं आय। और ये वाला लाल रहा रे। यहाँ बीच में कुछ भाजी लगे रहिसे पहचान के लिए, जेकर वजह से मोला मालूम है कि कहाँ पास लाल राहेर है और कहाँ पास सफेद राहेर है। और ये आखिरी मेड़ है, मतलब एक ये मेड़ के बाद अउ एक ठो मेड़ है, जेमे कुछ नहीं लगे, बट ये राहेर वाला मेड़ में आखिरी मेड़ है, है ना। और यहाँ तक मैं आ चुके हूँ अंदर ही अंदर, देख सकत हो कैसे नज़ारा है यहाँ के। और जो सामने है घर के पास वाला से यहाँ तक मैं आया हूँ अभी अंदर ही अंदर। बाकी वीडियो में तो देखियो कैसे आया हूँ, है ना। देख सकत हो नज़ारा ही देखे में मजा आथे संगवारी हो, मेड़ के राहेर देखे में बहुत ही ज़्यादा एकदम घना जंगल टाइप के हो गए है। मज़ेदार सीन है एकदम से। तो आपके तरफ भी होथे राहेर कि नहीं होय संगवारी हो, बिल्कुल कमेंट में मारहू, कमेंट मारहू, है ना, कमेंट में मारहू मत फेंक के, कमेंट करहू आपके तरफ राहेर होथे कि नहीं होय, और कौन सा वाला राहेर होथे, लाल वाला, सफेद वाला, बिल्कुल कमेंट करहू, है ना। और कहाँ कहाँ से देखत हो वीडियो ला, एला भी जरूर बताओ, ताकि हमू मन ला लगे कहाँ तक, मतलब कहाँ तक के लोग मन वीडियो देखत हे पता चली, है ना। काबर ब्लॉग है मज़ेदार बनत हवय। ये देख सकत हो संगवारी, पूरा राहेर है, बढ़िया हाइट है, लगभग 6 फीट के आसपास। मैं तो मतलब खड़े हूँ तब भी कोई नहीं दिखत होही, ऐसे टाइप के हाइट हो गए, बीच में खड़े तेकर नाम से, है ना। तो पूरा राहेर के नज़ारा देख डरेव संगवारी हो, कैसे लगिस कमेंट जरूर करहू। और चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लू, है ना, बिल्कुल सब्सक्राइब कर लू भाई, काबर सब्सक्राइबर मोला बढ़ाना है, सब्सक्राइबर मोर कम है। और कमेंट जरूर करहू संगवारी हो, कैसे लगिस वीडियो हो, राहेर के पौधा कैसे लगिस आप ला, और शेयर जरूर करहू, शेयर करहू ताकि ज़्यादा से ज़्यादा लोगन तक ये वीडियो पहुँच सकी संगवारी, और मोरो फॉलोअर सब्सक्राइबर बढ़ सकी, और ज़्यादा से ज़्यादा नया से नया वीडियो ला सकबो, ट्रेंडिंग वीडियो, है ना। और का है, मैं वीडियो बहुत ज़्यादा कम बनात हूँ, बहुत ही कम। जब भी समय मिलथे तब भी मैं ब्लॉग वीडियो बनात हूँ। बाकी टाइम मोर एक अउ चैनल है डीके एंटरटेनमेंट, जेमे डीजे डांस वगैरह और लोक कला मंच और नाटक वाटक ये सब डलात रहिथे। जेला अगर डीजे डांस पसंद है संगवारी हो, बिल्कुल मोर चैनल में जाओ, डिस्क्रिप्शन खोलो, वहाँ पे आप मन ला डीके एंटरटेनमेंट के लिंक मिल जही, और चाहे तो सर्च कर सकत हो डीके एंटरटेनमेंट करके, मोर बिल्कुल फोटो के साथ एक चैनल के सामने में आ जाही, है ना, और जाके देख सकत हो आप मन वीडियो। तो आज के वीडियो में बस इतना ही संगवारी हो, काबर आज मैं भी घर निकलहूँ, है ना, आज वोटिंग के दिन है, तो बिल्कुल वोट करहू, कोई भी हो, है ना, बिल्कुल अपन वोट के मताधिकार के फायदा जरूर उठाहू। तो राम राम, जय जोहार, फिर मिलबो, है ना।